नमस्कार प्रणाम। हम बानी अमरजीत सिंह और रउआ बानी हमारा साथे एगो ऐसन मोस्ट वांटेड भारत के एगो मोस्ट वांटेड आदमी के आत्मा के परमात्मा से मिलन करावे वाला अज्ञात व्यक्ति के कारनामा जाने खातिर साथ में भारत के एगो सामान्य व्यक्ति सामान्य नागरिक जेकर नाम रहल ह सरबजीत सिंह, जेकरा खातिर कभी भारत के लाखों लोग ई दुआ करत रहल, प्रेयर्स करत रहल कि उनकर रिहाई हो जाओ। फिलहाल में इनका के जे भी मरलक मतलब सरबजीत सिंह के जे भी हत्यारा रहल ओकरो आत्मा के मिलन परमात्मा से फिलहाल कौनो अज्ञात व्यक्ति द्वारा करा दिहल गइल बा। उहे अज्ञात व्यक्ति के उहे अज्ञात आदमी के तारीफ में आज के सेशन हमनी के सुनल जाए। उ अज्ञात व्यक्ति के तारीफ में नहीं और भी बहुत सारा मसला बाटे जेकरा पे आज के सेशन में हमनी के जानल जाए। आज से कुछ दिन पहले यूनाइटेड किंगडम के एगो अखबार बाटे जेकर नाम बा द गार्जियन। उ एगो रिपोर्ट पब्लिक कैले रहल, एगो रिपोर्ट जारी कैले रहल जेकरा में ई कहले रहल कि भारत के जौन बाटे मतलब पाकिस्तान के लगभग 20 गो से अधिक आदमी के अज्ञात आदमी के द्वारा मरवा दिलस। मतलब भारत पाकिस्तान के 20 गो से ज्यादा आदमी के भारत के अज्ञात आदमी मार देले बाटे। मतलब भारत जौन बाटे पाकिस्तान में चुन चुन के आदमी के मरवावता जेकरा के हमनी के टारगेट किलिंग कहल, इंग्लिश में कहीं तो टारगेट किलिंग भोजपुरी में कहल जाओ तो चुन चुन के मारल, चुन चुन के मरवावता पाकिस्तान में हिंदुस्तान या भारत जानबूझ के आपन विरोधी जौन बाटे मतलब भारत के जौन विरोधी बाटे ओकरा के पाकिस्तान में ढूंढ ढूंढ के मरवावताटे भारत। ई कहनाम बाटे हमार ना द गार्जियन के जौन की यूनाइटेड किंगडम के अखबार बाटे। तो ई जौन चैनल बा ई भोजपुरी के चैनल शायद दूसरा ही हो चाहे जौन लेवल पे आवे, लेकिन भोजपुरी के एगो देखा जाता मजबूती भी प्रदान करी ई चैनल अगर ग्रो होता तो ये चलते भोजपुरी के ग्रो करावे में भी आप लोग इनके मदद हुई अगर ई चैनल के सब्सक्राइब करतनी। कहे कि यह चैनल पर देश दुनिया के लेटेस्ट खबर भोजपुरी भाषा में दिहल जाला। भोजपुरी भाषा वैसे काफ़ी ज़्यादा बदनाम हो गई बा, अपने संस्कृति के बहुत तेजी से खो रहा बा। तो हमने के एगो कोशिश कल जाओ कि भोजपुरी के एगो फिर से एस्टेब्लिश कल जाओ मतलब स्थिरता लाओ जाओ। ये भोजपुरी के और बिहार के बहुत बेहतरीन इतिहास रहल बा, लेकिन अभी पिछले 2 दशक में देखल जाओ 2 दशक तो नहीं कह सकल जा सकता 10-12 साल के भीतर में काफ़ी ज़्यादा बदलाव भी भइल बा, ग्रोथ भी भइल बा, लेकिन एकर नतीजा अगर देखल जाओ तो नकारात्मक भी रहल बा। ग्रोथ भइला के नतीजा नकारात्मक भी रहल बा। तो रउआ लोग चैनल के सब्सक्राइब करी और बेल आइकन का भी तनी हिट कर ली। चलिए सेशन हमने के आगे चल जाओ, जानल जाओ बढ़िया से विषय ये सब जौन भी मैटर हो एक विषय में जाने की कोशिश कल जाओ। ई जौन बाटे द गार्जियन पता ना ई जौन रिपोर्ट जारी कैलक ई भारत के समान में जारी कैलस कि विरोध में भारत के, लेकिन ई जौन जो भी मैटर अभी चलता जो भी रिपोर्ट जारी कैलक एकरा के हमनी के पॉजिटिव लेवे के हुई। क्या पॉजिटिव लेवे के हुई तो एकर कई गो रीजन बनता। अभी फिलहाल के दिन में देखल जाओ तो यूपी में कुछ अजबे ट्रेंड चलता रहा, अभियो चलता। कभी गाड़िए पलट जाता कोर्ट में, जैसे मुजरिम पहुंचे वाला बाटे कोर्ट से पहले ही गाड़ी पलट जाता। तो इस सबके पता बा कि एकरा बीच में का होता। तो इहो दुनिया के पता बा कि भारत का बाटे, जैसे ई दुनिया के पता बा कि अमेरिका का बा। अभी बहुत सारा मुद्दा भइलक, अफगानिस्तान के ही मुद्दा देख ली। एक्चुअल में अफगानिस्तान छोड़ के गइलस भारत ना अमेरिका, लेकिन वो अपन वहाँ पे हथियार छोड़ के गइलस। वो भी लेटेस्ट वाला नया नया हथियार छोड़ के गइलस। काहे छोड़ के गइलस एकरा पीछे के भी बहुत साइकोलॉजिकल मतलब वहाँ पे एक तरह से देखल जाओ तो ओकर तरीका रहल लोगन के ऊपर या अपना मार्केट के आगे ले जाए खातिर एगो तरीका रहल कि ई जौन एशिया बाटे यहाँ पे अशांति रही। एशिया होकर चाहे दुनिया के कोनो देश होके 2-4 गो देश आपस में लड़त रही तो अमेरिका के जौन माल बा बिकत रही, जो भी विपन्स बाटे हथियार बा उ मार्केट में बेचात रही। यह चलते उ छोड़ के गइलक कि जौन अफगानिस्तान वाला बाने सब उहो तनी मजबूत हो जाओ, तब कभी ईरान पर हमला करी तो कभी पाकिस्तान पर हमला करी। वैसे तो हिंदुस्तान पर ओकर चलेला ना, चलबो ना करी। पता बाटे कि हिंदुस्तान का हुए काहे कि जौन घड़ी वहाँ युद्ध चलत रहल हन तालिबान वाला पगलाइल रहन सन तौन घड़ी भारत वहाँ गेहूँ भेजत रहल तो पता बा कि बाबूजी के का पावर बाटे तो उ लगी हन सना। खैर वो अलग मैटर बा। तो सेम यही तरह के अभी इंडिया
करत हुए ई हमने की कहत ई अखबार कहता। तो ई पता होके चाही कि इंडिया अब कहवा खड़ा बउए और इंडिया के साथे कहा कौन-कौन देश खड़ा बा। एगो टाइम रहल जब हमनी साथे कनाडा जइसन, युगांडा जइसन देश खड़ा होके से भी कतरात रहे, लेकिन आज देखल जाओ तो सामने से अमेरिका जइसन देश के भी हमनी के ई कह सकतन जा कि हमार फैसला में तू मत कूद। इहे चलते हम कहतानी कि अभी रसिया यूक्रेन के युद्ध के मैटर में देखल जाओ तो उहाँ माना हो गए, मतलब बैन लगू रहे कि रूस ले कौनो देश तेल ना खरीदी। तो उहाँ में सीधे भारत के जौन विदेश मंत्री रहलन ह एस जयशंकर, ई सीधे कह देलन कि अमेरिका के हमनी के इंटरनल मतलब आंतरिक जौन मामला बा ए पर कौनो टिप्पणी करे के जरूरत नइखे। ई हमार मैटर बा और ई हम सॉल्व करम और ई हम डिसीजन करम कि हमरा के का करे के बा, केकरा साथे व्यापार करे के बा, केकरा साथे नइखे करे के। खैर ऐसे मतलब एगो लोकतांत्रिक देश के ई बनत भी बाटे। कहे खातिर तो पाकिस्तान भी लोकतांत्रिक देश बा, लेकिन उहाँ तांत्रिक देश बा, लोग ओमे से हट गइल बा और तांत्रिक बाटे। ई अइसन हकीकत भी बाटे, देख ली बहुत सारा अइसन इंसिडेंट होता कि उहाँ में के लोग आपन जान देता है दोसरा के मारे खातिर। अभी चाइना वाला मैटर देख ली, ग्वादर साइड में भइलक ह, मतलब बलूचिस्तान साइड में भइलक ह जौन, 2 गो 3 गो खुदे मरलन सन, 5 गो चाइनीजो के ले गेलन सन।